सुहाग रात बीतल बा आ जैसे सुहाग रात बीतल बा बलमुआ परदेसी रहे चल गए परदेश में। नया नया बियाह वाला लोग कितना दिन रहेला बाहर में? कितना दिन? 3 महीना ज्यादा 6 महीना आ साल भर बलमुआ रह जाई है तो दुल्हन के चिंता हो जाई। मोबाइल तकिया का नीचे से निकल ले बिया बेचारी मोबाइल निकाल के बैठल बिया वीडियो कॉलिंग बतियावतिया आ कहतिया कि दुख के तानल सही जाके के कारा से बेसी होता होसे दुख का तानल सही जाके के कारा से कही तो कही के नयावेले का जन कितना उत्तर पई है कि वो तो कही के नयावेले भइल बा जवानी बेसुमार भइल बा जवानी बेसुमार भतार माटी लगन उनावेले भइल बा जवानी बेसुमार भतार माटी लगन उनावेले में साहित्य होके के चाहिए। आई प्रमोद कुमार सिंह जी भावी प्रत्याशी पैक्स अध्यक्ष ग्राम पंचायत राजू खई ऋषि भाई के परम प्रिय मित्र हजारों हजार के श्रद्धा दिले जय हो जय हो। दुख का तानल सोही जाके के कारा से कही जाके के कारा से कही उ तो कही के नयावेले ए ऋषि बाबू कि उ तो कही के नयावेले भइल बा जवानी बेसुमार हो भइल बा जवानी बेसुमार भतार माटी लगन उनावेले भइल बा जवानी बेसुमार भतार माटी लगन उनावेले और कहत के बोलम अपने तो बस गइला बहारा में जाई के मन कर मर जाई जोहर माहुर खाई के बहारा में जाई के मन कर
गईला बहरा में जाई के मन करे मर जईती जहर माहुर खाई के देवरा के बिगड़ल बचाल हो देवरा के बिगड़ल बचाल भतार माटी लगन ना आवेले विवेक बाबू कमेटी के सदस्य बानी हजारों हजार के श्रद्धा दिले बने महाराज जी के नाम मुन्ना भैया नृत्यांगना हमरा पूजा जी खातिर भी श्रद्धा भेजले बनी हजारों हजार और हजारे हजार के हमरो के श्रद्धा दिले बनी भैया के प्रणाम बा अपने तो पहुंच गईला बबुआ पाछे तू का करबो अरे सबलिया पिया आई के चूल्हा में झोंकब हम ताहरा कमाई के पाछे तू का करब सबलिया पिया आई के चूल्हा में झोंकब हम ताहरा कमाई के फिर हमारा मुन्ना बाबू हजारों हजार के श्रद्धा दिले बनी काली माई के निहोरा करब अपन आशीर्वाद बनौले ए पूजा सीना पर जवानी भइल सवार बोलो हम का करी सीना पर जवानी भइल सवार भातार माटी लगन ना आवेले पर जवानी भल सवार भातार माटी लगन ना बाबा जय बोला बाबा महाराज के समय श्री कृष्ण गोविंद।